झगड़ू हाँ बिछा तो दिले बेटे एका दुगो कुर्सियां ना ले बेटा कहाँ बैठ ए तोरे खाती आइल भाई नीचे उतर बात चला हाँ नाश्ता के तो चीज आ गई दूध तीन आय बाबा दूगो खा गए तो दूगो रसगुल्ला खा गए ए झगड़ुआ रे सर बाउदी रसगुल्ला में 5 गो ला हैं हाई तो साले ये बनला सके अब दूगो कहाँ से आई हटाओ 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 चल आई जा चल रुका हम तारा के आतना मननी आतना जननी है सारे इज्जत पर धोखा कर साले बुद्धि नहीं खाता निको मैं था बाप रे बाप हटाओ जल्दी जय भगवान आ गिलास दूगो और ले आओ ना बतानी हाँ जय भगवान आज जन बाटे नु आज हमरा झगड़ू के बियाह जन बाटे तय हो जाई भगवान हे भगवान लेकिन है दूगो रसगुल्ला कहाँ से आई अच्छा जा रख आवत लो मंदिरिया तक ले पहुँच गइल बा लो ताता आ देना नो आ गए सुना लड़की वाला हा लोग ताहरा एक शब्द नहीं के बोले हम बोनम ना तो बियाह तैते होई अरे साला तो तोर बियाह बोलले से होई ऐसे बोलबे तो बियाहवा कट जाई मिठाइयों के दामवा जोन बाटे ना आई तो पुतिहा हम ते थमान हम देवा बना दे हम बानी नु हम जब कहब कि तू बोल तबे बोलिए ठीक नु ऐसे चुपचाप एकदम मुस्कान चेहरा पर लेके एकदम बैठा रहे के बा अल्लाह इतनी ना बढ़िया होई तब लड़की फिर चलल जाई नु देखे लड़की देखे चलल जाई बिना लड़की देखले थोड़े होई ठीक बा हनु ठीक बा हाँ ठीक बा अब बढ़िया से जाके झाड़ू का माथा ना तनी अन्ना खूब बढ़िया पहिन तनी हाँ जो अरे ये सब करो जाओ हाँ जो बाप मैंने बुझा था कि सारे के जीवन में एके बे बियाह होई बड़ा संजोग से जो नाच हाड़े हरदी लागे के बा हमारे झगड़ू के झगड़ सब हेने क दिन आते साला कुकुरा के कोनो ठीक नहीं खे कब तुरा जाई कोनो गारंटी रसगुल्ला देख के तो और तुरा जाता अरे हम तो नाक कटवा दी तो 3 गो बाँचल बा वो लोग के का पता बा कि कुकुर खइले बा कि के खइले बाटे और का ए बबी हाँ बाबूजी सुन ना का कहत रहो बोलो भैया के तनी एगो काम कर अरे हम का कह दनिए कि तू नहा लो नहा के अब बढ़िया से केस उस झाड़ के आई आ नहीं ओकरा के सिखा दी है कि तू या कुछ हुए एकदम राम सीत बसंत एक शब्द नहीं के बोले ए बाबूजी हम बढ़िया से सिखा देले बानी पूरा सेंट उंट रख देले बानी जाते ही मार देवे सेंट उंट अभी क्वेश्चन के लइकवा गम ए सारे जीवन में सेंट वैसन मिलल होई वो लोग के हैं ना बाबूजी का हनु कि हमार भसुरा मुंह दिखाई में देले रहन होते चका सेंट के डिब्बा हां डिब्बा लेके जे रख दे कि लोग देखो लोग कम से ना बाबूजी दिखावल ना जा ना उ ना दिखाई सामने के सुंग के समझ जे कि हां बाप रे बाप सुंगे के मिलल ना ये संसे ठीक बात हां ठीक बा अच्छा अरे आ गई लोग बाबू प्रणाम खुश रही आ खुश रह बाबू बैठे के बैठा बाबूजी हां बैठे के हां बैठी जा पानी उनी पी जा बाबू पानी बैठो भैया हां भाभी पानी पी भाभी अच्छा वहां के हां भाभी अच्छा राहुल भौजाई हां भैया के अच्छा यहाँ के हैं अच्छा राम परवेश जी के भैया के आवे में कोनो दिक्कत ना नु भइला ना कोनो दिक्कत ना भइले टे अब त घरी मैं गाड़ी घोड़ा चलता रही सब हां अब तो गाड़ियों घोड़ा चलता है सब बड़ बीमारी तक खत्म बुझी हैं तो ठीक है तब मास्क कुछ भी लगावे के चाहिए हां गमछी ले घुमाते मैं लेके व्यवस्था गाड़िए में धइले बनी अच्छा बहुत सुंदर अब अभी अब तनी भैया के बोला हाँ बोला तनी पानी हाँ जरूर हमार लड़की है वो बुलवा लेनी हाँ बड़ा सुंदर बड़ी है सुंदर बड़ी अरे सुंदर तो हमार खानदाने हम कम सुंदर बनी हम ही कम सुंदर बनी ना रहो जवान हो खूब तो महाराज जवानी में तो कुछ और होगा लीना रसगुल्ला खाई ना ठीक बटे ना तन कुछ खाई जाला नाश्ता रहुए लोग खाती हम मंगवाई को रखले रहनी घरे फोन कर अरे हमनियो की जल्दीबाजी में बनी हिनके जाए के बटे अच्छा देखिए हमारे अच्छा ये रानी हाँ बस राजा हो जाए हाँ आजा बाबू आजा अरे हमारे राजा देख जानते नहीं
संस्कार पूरा झलकता माने ना उ तो लड़का के देखे बाबूजी तनी बहुत है ऊपर से नीचे तक उ हाँ बहुत अब का जूता बड़ा ब्रांडेड जूता पहनेला हमर भाई हाँ, 5000 के ना इनका झगड़ू नाम है 5000 के झगड़ू। झगड़ा वाला हाँ, ढेर का ना झगड़ू ऐसे नाम रखा कि रही बहुत सीधा बड़ा बहुत सीधा हाँ झगड़ा उगड़ा करबे ना कब करे मैंने पढ़ल लिखल पढ़ल लिखल माने मैट्रिक में जौन बात सप्लीमेंट्री से हां सुपरमेंट्री से हाँ सप्लीमेंट्री से ठीक है भैया मैट्रिक में। होला खाली आदमी फेल हो जाला नु तो एगो विषय के परीक्षा दे के अजी फिर पास होला हमरा हां लागत कि लइका सीधा बाटे हां एकदम लड़का हाँ सीधा लड़का कोनो लंद फंद लइके लइका कोनो में ना, कोनो आ दारू ना। शराब गुटखा के त हाथों ना देख बे हमरा की हनु कड़ाई बाटे सब चीज के तनिको हाँ। दिक्कत ना और कुछ लोग हमरा पूछे से के डराला पूछे। बड़ दीदिया हनी कर पूछी भैया हाँ। भैया और पूछी औरी भाई बहन के हुबा ना ना हमनी के दुगो भाई बहन बटला ही मानी दूगो भाई बहन मानी एगो ऐसा ही बाटे एगो हमरा की हाँ टॉमी हाँ हाँ। वो भाई भाई दाखिल बाटे ए ओकरो के हम बाबूजी, अपन बेटे मानी ले हाँ। कहानी सब रौरे बताओ तन वहां के बोला ही नहीं कि देख कुछ लइका नु बाटे अभी ओकरा बतियावे के अनुभव नहीं के नहीं, पढ़े नहीं, लिखे वाला नहीं, लइका है बाबूजी भैया रुको ना तो हम लड़के लेखा पूछ लेते नहीं हैं पूछ लेते हां नहीं पूछ तू ही पूछ ए कहानियां चुपचाप रह ए सुनो तनी हाँ, हाँ। चुप रहो बाबू राउर चुप मामा गांव कहाँ हो मामा गांव यहाँ सोनबरसा है बाली सन वैसे हाँ हाँ ए सोनबरसा भैया ए दीदिया कब भैया दीदिया तक एगो बानी हम एगो हम एगो। एगो हम ये हुन एगो ही हाँ। तो माने तनी बोल बतिया तू ही पूछा हो पूछा आइले बाडू तो कहानी के राउर घर कहाँ हटे ई सब अपने हो पीछे जे अच्छी बाटे कहानी कुल तन यहाँ से पूछल चाहत रहन अरे तब जब हम ही बानी तो जबले बाप जिंदा बा तब बेटा के बोले के हक नहीं है नु। ना लेकिन अधिकार ना बियाहवा तो रही, रउवा से ना अधिकार नु होई हैं? कोनो जात रउवा के से ना नु तैयारी होई करतनी। आ तो देखी ना है सोना लेखा दे है जब बैठल बाटे सोना लेखा ई देखल कौन काम बस ई सोना लेखा दे बैठल बाटे ओमे का देखी बाटे ए सुनी बाबूजी हाँ। खाड़ करें तनी खाड़ हो जी खड़ा खड़ा दे हो भाई बाबू, खड़ा बाबू हो। खड़ा हो तनी तीना खा हां हां हो अरे ऊपर ना हाँ तनी बैकग्राउंड देखे नहीं जाए एकदम तनी दू डेग पीछे चली तनी आगे ए चल हमारे पीछे कहानियां ई तो बे तो 20 पीछे चौकी में बाबू हां उ चौकी तो लाऊ की पीछा चले अंत अच्छा बाबू हां रउआ कोनो दिक्कत सब ना नु आ पहाड़ा ओहड़ा जाने ला बबुआ पहाड़ अब जाने रउआ तनी तो वो बताई तो- जमाना के बात के तनी आज के क्यों नहीं पढ़ल माने लड़की पढ़ल लिखल बिया तो चाहिए नु हमारे के पूछे 9:30 के पहाड़ तनी पड़ी तो 9:30 के पहाड़ा होला भाभी होला ना भौजी सानो दिन वो नहीं तो सब कहतनी होला होला साढ़े बोलो नौ जी। दिन नहीं हां हम आउ जानते नहीं हम आउ जानते हां हैं। हम अंग्रेजी में हमारा लड़का अंग्रेजी में बहुत अच्छा है तनी बोला था बबुआ व्हाट इज दिस ब्लैंक फायर हॉपलेस मैन आ, प्लेस ई- लोग थैंक यू इनी क्या के बोला Girlfriend है है। ई जोन बार हमारे सामने तनी शक पका ले तनी हाँ। तो रउआ के तनी ना बोले तनी थोड़ी नीचा। देर खातिर हट जाई हैं? हट जाई अब हम हट जाए तो रउआ लोग के स्वागत के करी बाबू ना, कोनो जा बात तू नहीं जा है। घरे जा हां हैं ए तू ए, तू जाना ऐसा बात नहीं कि बैठे दी लड़का के देखे आई अच्छा ना तनी ला जात था ए भैया ई भौजी देखो लो जोनर लइका ये पूछ हमरा कुछ शौक लगत है एक सब बोलल है तो मुंह भगवान ना पूछे आ दी काहे ना पूछे दी काना धो के गरम कर ना अपन मन ही बोले लगे सुनी ना भौजी एगो तरीका कहानी के मतलब कि ऊपर से नीचे तक कपड़ा कगो पहनले बनी अपन बुझा दी चुप एक दो गिने दी वहां के 3 4 एगो अंदर बा 5 लोही ना लगे दी बूढ़ा बा बुझाते नहीं कि 5 शॉर्ट गो। बा कि हाफ बा कि सुनो का ना बा तो हम बताओ तनी पाँच रुको गो। ए बाबूआ सुन एगो कान में बात कर बोले में दिक्कत बा का हो गई बुआ पैसा ले हम बोलाई बाबू है अलगे से ना ई तनी कोनो बरियारी थोड़ी ना कोई अच्छा ना ना बैठ बैठ झगड़ा नहीं खिजा करे बैठ जा बैठ बस बैठ बैठनी तब काहे कोई हटी नहीं हम कर पूछत नहीं ठीक ना हां ये भाभी लगुआ लगब चली जी और ए हाँ हट जो हाँ जब अरे ए तीनों ततिया नोचतिया तीनों ततिया ओ ए का कहता ना नोचतिया चिउटी काटत इनकर भाषा पढ़े लन उना साफ काहे निकन बोलत ए बाबूजी जाके हम क्लियर बताओ तनी ठीक ना हां हां अपन ननद के बियाह करन त रोरे नहीं के रखे के भाई यहाँ के हां हां त ई तो बात सही है बा महात्मा दादी वाल बंद बंद ए महाराज जी का चापुर गुल कर लगा नैनीताल में पढ़ल बा ऐसे ओकर भाषा तनी शुद्ध नहीं के तनी जानो सके घुटल घु चल रहल बा
अब ये मत कुल ना बोलिए। चली हमनी भी देखा बाबू का बानू दूसरा स्टेट में केहू रह जाला तो ओकर भाषा तनी तो ओ जा हई रहल बटे समझ जाई तनी बोला स्टेट के भाषा बाबू नैनीताल हां रहल बटे इहो 3 साल रहल बा नैनीताल बोला बा विदेश में बा ना ना ओने बोला हो उत्तराखंड में अरे उहे जहां रहत ले 3 साल हां तुम्हें तो बोल दे नैनीताल के भाषा नैनीताल महात्मा गांधी बात बन तू पंद्रह गुजरात ई हटे रह जाके गुजरात में सीधा एक बात साला तो नहीं तू हूं तो जरा ही तोतला वही बोला मिल था गेले तोतला हैं? ना ना रहुआ तो बबुआ आ गेला उ भाषा रो 3 कहा साल तान तो तला बा हमार जुबान तो तला नहीं थे ए हाँ। सुनी ना हैं? काहे के जानबूझ के खाला में हमनी के ढकेला तनी तो रउआ अगर बुझाता कि रउआ ढकेला त रउआ ढकेला काहे बानी एमे हमार कौन दोस्त बा तो मतलब भाई लइका के मुंह बा बंद कर खा ले दे लइका के मारे रो से बियाह करे के बा भैया के भाई के रोले बैठ के सिखा पटो या के हर देखब हमार लइका उसने बा हम का तो करिए उसे नैनीताल ना काहे नहीं कहत पूछे ना चल हो बियाह ना होई सुना हां थुना खाने माने पैठा दद्दा नहीं पिया हो नहीं खेला खेला हे जरा रसगुल्ला बेचता ए हमरा लइका के छुआ लोग मत ऐसे तारक में तार तनी मारा मार ए दे चलो हमनी के बियाह ना चलो, होई चलो, हनी बेटा ए नहीं से चलो हो चलो बेटा लेके फिर मुर्गी अरे चलो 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 ये किस बोला हां चुप रह बेटी नहीं है थोड़ा ना धान बाकी थोड़ा क्या ना हो जाई एक में तू खाली ना थोड़ी दो तंगरियम तो ए के तू दे साला तोरा के कहानी है कि टोय टोय मत कर तोरा के कहानी है तो। तीनों तत्राली तीनों ओ ना ओ तो ते हूं नोच देते तला नोच देते हाथ से धोके कान में उठ ना देवेला तू आ सुन अब मान ले हई ठीक बाटे लोग आई जाई लेकिन जौन कहत तनी उतना करी हई अब की बे बेजा गइल दू साले चल 95 रुपया खत्म हो गइल खइबे का आई हो एगो हम भाई खाली का तो छोड़ जा दे छोड़ हट ए बाबूजी तहनी लोग के खाए के लौकता है हमार टेंशन उड़ के भाई के बियाह ठीक ना भइल जो जा सर भाग साला जीवन में बाप रे बाप कितना हम खर्चा करके आई है बाबूजी अब का करी हमने तो कुछ बुझाते नहीं थे जा दे हम इंग्लिश पुर वाला आवे वाला बालू बुझल लो एगो काम कर हई कुल मिठाइया ले जाके और बढ़िया से बांध के रख दे हैं और इंग्लिश पुर वाला लोग आई नु ओहू में काम कर जाई घाटा ना लगी ठीक बा रख दे तनी ठीक नु अब जा हम का बताएं बाबूजी ठीक से 3 गो बाटे आए हां हल ठीक से ले जाके रख दे हे भगवान अब हम का करी पड़ू चलो एगो बा आशा बाटे